श म्हणजे शिस्तप्रिय, क म्हणजे कर्तव्य दक्ष आणि क्ष म्हणजे क्षमाशील। हमारो पिंड हाई छेज नी भजनेरो। हमारो पिंड बाल बच्चा घडायरो, पिढी घडायरो। मन रिटायर वेन आज 12 साल वेगे, 30 वर्ष नोकरी। हमारे विजय राठोड बेठे वरोच। हम सोबतच राहो, D.Ed N room, B.Ed N room. हमार माऊलीर मना भाल पत्तो लागो की दी छिचा पर डॉक्टर छ आज ओंदोर घरेम। अभिमान छ, सार्थ छ याडिया। पुत्र ऐसा चाहिए वो एक दाता शूर, नहीं तो वांझ भली माताजी मत गमाओ अपना मूर। लाल एकच मांगो, याडी धरमणी कसो मांगी, जिजाबाई कसो मांगी, पुतळा याडी कसो मांगी। हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जात पातेरो विषय छेनी। हा, असे लाल मांगो, मरावे परी कीर्ती रूपी उरावे की जन्म जायेर बाद 10 लोक आपणे करता हळहळ करी चाहो। तो भियान जान शनिवारी वंदोर आबाल हमार लक्ष्मण केंद्र आता हाई मंदिरच समाज मंदिर जी काय समोर आता बापूर म्हणजे जीव चले गो, चालतो बोलतो, वनकच मरण। हा, आणि आज वंदोरो नामदान छ, सवारेरो अन्नदान छ। तो भगवंत जगद्गुरु सेवालाल याडी जगदंबा महान तपस्वी रामराव महाराजेन एकच विनंती करू छु, याडिया तारे दरबारे मी जी आत्मा आय छ, ई आत्मान चिरकाल शांती दे द। आणि हमार राठोड परिवार जे दुःखरो डोंगर कोसळगो छ, ए माहिती सावरे सतबुद्धी दे द। आणि जे काही चालू युगेर माई, धावते युगेर माई जे संधी मळी छ, भियान दी लाल छ पंढरीनाथ भास्कर राठोड आणि दुसरे चिरंजीव छ रामराव भास्कर राठोड। मार पेशारो मनख्या छ, मन आनंद वेगो शिक्षक के जेती। आणि हमार भियान तीन बेटी छ, गुंफाबाई लक्ष्मण चौहान म्हणजे हमार कोठान दे मेली हमार बोढी, मनाबाई किसन, अब येरो आडनाम तो मन कळो कोनी पण पिंपरखेडेन दे मेले छ। आणि तिसर बाई छ मीराबाई शेषराव जाधव गारटेके। असे तराती भियारो परिवार खरो दुःख जर वी हे तो बेटीन वच। हा, बेटीर माहेरो र जतानी याडी आणि बाप र जठालो। याडी बाप चले गे, बेटीरो माहेरो संपगो। पण कोनी हमार ये दी जे लाल छ, ये हमार भेनेन बेटीन अंतर द कोनी, आवडी भगवंतेर चरणी प्रार्थना करून कार्यक्रम सुरुवात करू। शतगुरु सेवालाल महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सेवालाल, जेतालाल, सगुणा बाबालाल। सेवालाल, जेतालाल, तार समाजेर वेरे हाल। वा भाई वा। हो, सेवालाल, जेतालाल, कत मंडी छ तारी पाल। ए सेवालाल, जेतालाल, कत मंडी छ तारी पाल। आजो रे भाई, आजो। ओ, सेवालाल, जेतालाल, गोर समाज म जलदी चाल। ए सेवालाल, जेतालाल, गोर समाज म जलदी चाल। आजो रे भाई, आजो। हो। असे तराती समुद्रे पर मल्हाण छेनी, काशी पोहरा सोय गोरमाटीन माथो टेकेन जागा छेनी। भीमा नायकेर उपकार कुंडलिक, धरमणी याडी राणेर कंदमूळ खादी, असो लाल जलमेन लाई, जलमेन। असो लाल, मा भालच केंदो याडी, असोज लाल मांग। हा, की जेणेकरून मरावे परी कीर्ती रूपी उरावे, मर जाय 10 लोक हळहळ करणू, हळहळ। आजो, आजो भायारी माओवे। मारू वीणावाळी मावे। आजो आदि माय भवानी, मार समाजेन सुबुद्धि द। पगू पाडू छु, आशीर्वाद दे द रे। अरे जोडी। चाल बापेरी मावे। ओ नाक मारू रेणुका मारी मावे। वारे जोडी। सेवालाल गोरूरे घर पाए माळो। वारे जोडी वा। हो। असे तरहाती समाजेर माई लाल वेगो, पुन्हा 300 वर्षेर आंग जंगलेर माई भाटारो नंगारा घोरायो। ढाकडार पानेरी थाळी वजायो। काखरीरी झांज किदो। मार समाजे सारू वाजा शिल्लक मेलगो, शिल्लक। पण ये भजनेन तमाशारो रूप वेगो, तमाशारो रूप। भजन आवडेनी माऊली आप लोकून। मुकाबला लागरेच, मुकाबला। मुकाबलाम काई कोनी पडो याडी। 52 कशी सोनो छ मार पोहरा देवीर। सेवा भाया म्हणजे 52 कशी सोनो। सोनेन कुंडली कती नाक द, कचरेम फेक द, हिरान कती नाक द, ओन गंज लागेनी, गंज। अन लोखंड जर कचरेर माई फेक दिने, ओन गंज लाग जाव, गंज लाग। तो हमार बुद्धीन गंज मत लागे दो, गंज मत। असे तरहाती अब कार्यक्रम छ आजेरो नामदान। तेरवीर हिशेबेती काम, भंडारो रे तो भंडार कार्यक्रम, पाचवी ही तो पाचवीर कार्यक्रम। बापूरो नामदान छ, बापूरोज गुणगान गाणू लागे, गाणू। आणि म केदनो खरो जर दुःख रेतो विय तो केना बेटीन रछ, बेटीन। तुटो आधार ऊ बाप बेटीरो रे। बापू बिना सुनो सुनो लाग हो तुटो। बापा। ए बापू बिना सुनो सुनो लाग। तुटो आधार वो बापा बेटीरो। बापू बिना सुनो सुनो लाग। मंडप सुनो लागरो। चावडी सुन लागरी। आधार वो बापा बेटीरो रे। वा भाई। तुटो आधार वो बापा बेटीरो रे। अरे नंगारकरी। आओ हो, 12 दन वेगे बापू आज तो न जान रे। मूर्ती दिसेनी जदी तारी जन मन रे। जीवडा आगा शुभमरो तुटो। अरे झिलकरी। तुटो आधार वो बापा। हो, 12 दन वेगे बापू आज तो न जान रे। मूर्ती दिसेनी वजी तारी कती मन रे। अरे भाई रे। जीवडा आगा शुभमरो तुटो। अरे जोडी वा। बहुत अच्छे। अरे जोडी वा। कतरा वेगे कुंडलिक बापून जान। आज 12 दन वेगे। मंडप सुनो, चावडी सून, नात्या पोत्या सून। तार मूर्ती दिसारी कोनी दिसारी। कतराई रोये, कतराई काई किदे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। ई नशेवंत सॉरी। देह कसोच कुंडलिक? नाशिवंत छ। 12 घंटा जर रखाडे येन, तो लोक जल्दी उठाव। वास सुट जाय कचेरो। हा, असो शरीर छ ई, येरे करता वन कर्तबगारी करणू लागच। एके वार्डेमा 101, 100 मतदान छ। जे मनख्यान 51 मत पडगो, मनख्यान निवडन आवगो, निवडन। जो आपणेन आपणे वार्डेमा 51 मत पडी चाव, आपणे करता 10 लोक हळहळ करी चाव। कोनी मनख्या वेत, कोनी बाई वेती, हमारो काई आगली छोड़, पिछली छोड़, बीच में झकाझोल। है न कोनी? टावल टेवल भक्ती चालीन, भक्ती। चालीन। ए टूटो आधार वो बापा बेटी। चाली। वा रे जोडी वा। आवगो सण याडी मेला वीरान रा। दवाळीन लेन आजो तारी भेनेन रा। आंगणो ठालो ठालो लागरो हो, टूटो। अरे जोडी वा। आवगो सण बापू मेला वीरान रा। दवाळीन लेन आजो तारी भेनेन रा। आंगणो ठालो ठालो लागरो। वा भाई वा। बहुत अच्छे। अहो, सण आवगो, त्योहार आवगो, दवाळी आवगी। बापू क जा, भेनेन ल्याव, वीरान क, आज आंगणो सुनो लागरोच। कोनी काई? बेटी कतरी श्रीमंत घरेम रेद कुंडलिक। बेटी जर आवगी, बाप याडी खारोड्या तरी बांधिये, पापड्या तरी बांधिये, तली तरी बांधिये। हा, अतरा प्रेम याडी बापेरो रच। तळ हातेर फोडा नाही, लेन आपणेन जपे छ, पण काई काई याडी बाप वृद्धाश्रमेम छ। हा, ई कलियुगेर रीत वेगीच। कलीन तीनच बात लागच कुंडलिक। हिरो होंडा गाडी, 22,000 मोबाईल आणि लारती राणी। ये तीन वात वेगी, बाकी काई लागेनी काई। जे जन्म दिने छ आपणेन, जेरे भरोसे बाज आपण, मन जर मारी याडी बाप जन्म न दिने ते, शाळा न शिकावे ते। आता भजन बोलतो काई म, पण याडी बापेन भूलगे। हा, याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है। हानुच काई दो जणा तीर्थेन निकळे कुंडलिक। भिया के लागो, तीर्थेन जारे छा। याडी बापेन दोई लेला। बाईरो माथो म्हणजे जपानी टेप छ कुंडलिक। सल्ला देन घणी आछी हो। बाम बाम, असो सल्ला दच। हा, मन के लागो, येंडे मेंडे वेरे छो काई के लागो, येंडो कच कुंडलिक आपणेनो। हा, याडीरो के लागो 70 वर्ष, बापेरो 80 वर्ष, थंडे पाणीम आंघोळी करेरो। सळ खमेगो, ताव आवगो, खासी आवगी। अरे म कला असली वात छ तार। पच आंगेर वात तो कनी, म एक सल्ला दूचू केला। मला द, बापेरो पटका लेला, याडीर काछळी लेला। जत आंघोळी करी आवत पाणीम डबोळला, याडी बापेरो धाम वेगो धाम। तुटो आधार ओ बापा। तुटो। अरे जोडी। हो, बापूर ममतार मोल वेनी रा। किमतार मोल येनी। घार हिंडे आकाशी, चित्त तिचे बाळापाशी। कुंडलिक, संबेळी कती जर हुई, उचेती हेट पिलपिलान देखायचं। कुकडी निरा करको किदी तो पूर्ण पिलपिला पखोडाम जप जावच कुंडलिक। योग्याची खूण योगीच जाणे। हा, हा। वंदोर भाषा आपणेन कळेनी। हा, जो बाप आणि याडीर, ओन तराजू छेनी, ओर मोजमाप छेनी, काई केणूच कुंडलिक तारो? ओन मोजमाप छेनी, मोजमाप। छेनी। रोवाछ बेटी ऊ क्रोध करन रा। एक वळा आजो बापू होटो फरन रा। घरेरी शोभा लेन चले। अरे जोडी। रोवाछ बेटी तारी क्रोध करन रा। एक वळा आजो बापू होटो फरन रा। दास प्रल्हाद भजन गाव हो। एक वणा आजो बापू आयन कोनी गे छ, मंडप तारे बिना सुनो सुनो लागे छ। कतराई क्रोध करिया, कतराई काई करिया, पुन्हा एकणा चलेगी वाट होटो आयनी, एकणा बाण छुटगो कुंडलिक। हा, ऊ लागे स्वाई रेहेनी। जो आपणेनी वोज। आज 4 वर्ष वेगे कालेन 30 तारीखेनी समाजेरो जो दाता वेत्तो, गोर समाजेरो मुकुटमणी, गोर समाजेरो जो हीरा वेत्तो, डॉक्टर महान तपस्वी रामराव महाराज, 30/10/2020 स्वर्गवास वेगो। वोन कोनी चुको, तमने हमेन चुकेवाळो। रामे सरीकेन कोनी चुको, दशरथे सरीकेन कोनी चुको, तमने न हमेन चुकेवाळो कोनी, चुकेवाळो। 1,84,000 फेरो फरन मानव जलम मळो छ, कर्तबगारी आछी करो, आछी। भजनेन जर जायेर ही कुंडलिक, तीन वात घरेम करन जाणू लागत आपणे। पेल कुणस वात? लकडी फोडन बाईन मेल देरो। दुसर वात, 10 किलो आटो जार पिसान घरेम मेल देरो। आणि तिसर वात, लकडी पाणी, हा? हा। आणि लकडी दे देरो, पाणी आणि पिसान लान मेल देरो। जना बाई मटक मटक बोलच। भजनेन जर निकळे कुंडलिक, बाई सदेती बोलेच नी। हा, आव गे तमने ना। अन तार फोन आया तुझे ती बापडी तो बाप। कुंडलिक नंदू भजन्यावाळे काई फोन आया माऊली। तन तनच बाई नाचच हानू। म के लागो बाई, हम काई चोरी करेन कोनी जारे, भगवानेर नामेन जारे। जरा विचार तो कर। हा, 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 हरी नामेती लेणो देणो काई छेनी, काई। तो बेटीरो दुख, बेटी डावाले मा रोरी छे, तार मूर्ती नेणू मा फराचारा। अना बेटी डावाले मा रोरी छे। अरे जोडी। बेटी डावाले मा रोरी छे। तार मूर्ती नेणू मा फरच। जसेर वस मूर्ती मार भियार, मार बाईरे नेणे म्हणजे आखीम दिसच, आखीम। अना बेटी डावाले मा रोरी छे। झटको। अना छोरी डावाले मा रोरी छे। आओ, धाटी धाटी आरी सासरेती। घरे माई जाताणी देखरी। छाती मातो कुटना रोरी छे। अना बेटी डावाले मार। ओ, धाटी धाटी आरी रे सासरेती। घरे माई जाताणी देखरी। छाती मातो कुटना रोरी। अरे जोडी। अना बेटी डावाले मा रोरी। करीच कुंडलिक। बेटीन शोक संदेश लेगो, भिया स्वर्गवास वेगो। काई क्षणेन मोत छ, धाटी धाटी आरी। बापूर बाद जात वेती कोंडाम देखरी। भिया कत छ, बापू कत छ, बापू दिखारो कोनी। अन बेटी डावले मा। अन बेटी डावले मारो। ओ, एक वणा बोला बापू मुंडेती। छाती। चारी वडी जाताणी देख। अना बेटी डावले मारो रे। ओ, एक वणा बोलला मुंडेती। कुकरन काट किदो छाती। चारी वडी जाताणी देख। अना बेटी डावले मारो। अहो, ए बापू, एक वणा बोला मुंडेती। कुकरन काट किदो छाती। बापू, कहा काट खाती किदो? तार तीनी बेटीन बोल, तार दोई बेटान बोल, अतरी काट छाती कहा किदो? बेटी क्रोध करन रोरी छ, क्रोध करन। काय नाम के लागू? शिवाजी काय? शिवाजी चव्हाण। हा, चालू भजने करता शिवाजी चव्हाण ढोकसाळकर, ए मार बंधू सामुती 51 रुपया देणगी यायचा। धन्यवाद, धन्यवाद। अब आशीर्वाद देर तो ताकद मार माई छेनी कुंडलिक। जगतगुरु सेवालाल, याडी जगदंबा, महान तपस्वी रामराव महाराज, तोन सद्बुद्धी दवो हमारे भाईन आणि कार्यक्रम सुरुवात। तो असेच राहती, खरो जर दुःख वे तो बेटीन रच, बेटीन। अना बेटी डावले मारो रे। अना बेटी डावले मारो। हा, नामदेव पवार वाघोडेकर, हेडमास्टरच्या शाळेरे, हमार पेशार मनक्या छ, मन अभिमान मांगाडीच केत, म एक शिक्षक तो ई पिंड मारो छेनी, भजनेरो पिंड मारो छेनी। हमारो पिंड बाल बच्चा घड्यारो, गामेरे सरपंच येती ते देशेरो राष्ट्रपती घड्या सर। ओंदरे सामुत 101 रुपया भजनी मंडळींच। असेच राहती, ए भगवंता, ई आई हुई आत्मान शांती मळे द आणि कार्यक्रम सुरुवात सुरू। बोललानी तारे बेटीती। अन वोई रे तिनी जोडीती। आता वोत जाताणी देख। अन बेटी डावले मा। ओ, एक वणा बोला तारी बेटीती। कहा काट किदो तू र छाती। चारी वडी जाताणी देख। बेटी डावले मारो रे। हो, एक वणा बोलला, पुन्हा बोल्यावाळो कोनी। तारे बिना मंडप सुनो, वस्ती सून, नगरी सून, तारो तालुका, आज मंठा तालुका एक माजी पोलीस पाटील वेत्ते हो। अनेक लोकुर रुके हे काम असे निस्वार्थ सेवाती पार पडेवाळो आज आपणे माईती छोडन चले गो, छोडन। असो लाल वेवाळो कोनी, वेवाळो। एरे करता केच भगवंता, आच बुद्धी दे द, आच बुद्धी। ए जीवने मायाचे करो काम रे राम, रे जावला रे नाम राम। ए जीवने मायाचे करो काम रे राम, रे जावला रे नाम। वारे जोडी। भियान जाओ। वारे जोडी। हो। ये जीवनेमा छे करो काम, रे झावला रे नाम। मरेताणी चांद सूर्या जतेताणी नाम भुलाणू न चाहे, वसे काम करो काम। बामण काई किदो, कुंडलिक एकला बामण। पोथी वाचरो पोथी, श्रावण महिनाम पोथी लगा मेले। हमार माऊली सरको वाचक र। वाचतू वाचतू बामण काई केदनो की एकादस येर छ, काल एक आज दुवादस छ। दुवादसेन के लागो वरण भात पोळी खाणू, वांगे खाऊ नये, येंगण मत खाओ करन बामण केदनो। अब योगायोगेती काई वेगो? आंग तिळ सकरात आरी। हमार सुना सरीको काई किदो? ये सालेन केला तिळ सकरात केपर बेसन आई जो कोणी म बामणेन पूछन आऊं छु। बामणेर घर चलेगो। अब बामणी वन दुवादस सोडेन जो कोणी ऊ केरो, म एक पा भैरम बेसू छु। कोनी केला, बैठकेम खाल कुण आवळोच के लागो। अब जे मनक्या ओर पोथी सांभळने तो येंगण न खाणू ऊज मनक्या चलेगो वत। अब ऊ बाटी खारो करन बामण बार थामगोन कुंडलिक माटी ओर जेवण वेगो। बामणीन जान तोन 17 वणा के लागो की मन बाटी बार मत घाल। म लोकून कूं छु की दुवादशीन येंगण न खा, तू मन येंगण घाली के लागो। चिटक गी नी बामणेर अन बामणेर। बामण र असो लकडे असो। रोज परभाती उठो, सत्यनारायण कर, वाह्या लगाव, वास्तु शांती कर। बामणी खारी खोबरा कन बमेरी 65 किलो राहीन। हा, फुलन बमेरी। चालता बोलता, चालता बोलता दोईरी झकमक झकमक वेगी। हा, बामणी आंग पाच काईच कोनी दिदी कुंडलिक। पकडी गळोन पटक नाकीन उचेत जान बेसगी। वतराम हमार लक्ष्मणे सरीको बामणेन के, हॅलो, देवा, तीळ सकरात कशावर आली के लागो? सध्या मा उरावर बसली, नंतर सांगतो, नंतर। हे जीवन मायाचे करो। अरे जोडी। अहो, जर एक मनक्या दम काढले तो कुंडलिक वत। बामण जर होटो सरक वेतो, किंवा बामणी सरक बाई, भिया तपगो तो बाईन शांत वे जाणू। अन बाई तपगी तो भियान शांत वे जाणू। हा, हा। बाई शांत वेज नी। हा, बाईन मालक कतराई जोरे माय तो बाईन हसती हसती केणो, मत मारो तम मन, माथो फुट जाय, छोरान दवाखानेम ले जावण लागे, तमने बाटी कुण घाली? हायनो बाई हसती हसती की, माटी कतराई जोरेती आयद, उ शांतच रे जाव। पण बाई काई कच कुंडलिक? मार, मार। तू मारन देख। तार बापेरो पेट रीस तो मारन देख, मारन जा। कुंडलिक, लकडी तुटी करी है रे। हाय। ए जीवन मायाचे करो। वारे जोडी। हो, हो, सेवा देता गुरु म वेगे, कीर्ती करताणी वोई चलेगे। मरताणी अमर वेगे, पोथी पुराणेम रेगे रे सेवा दे। बहुत अच्छे। वारे जोडी। हो, सेवा देता गोरुम वेगे, कीर्ती लार मेल चलेगे। मरताणी अमर।